लढाई लगाडतानी किचकेन मरायरो, उतराती वाया करायरो, उतराती वाया करतानी बीबी मानेरो छोरा जणायरो, अव छोरा जणा लेतानी हसीनापुरेन आयरो। हसीनापुरेती पहिलाच भजन घालो तो नी मग। होटो जायरो काई वेतो भातो। हा? पछ आतानी अब केरे छा हमेन गाम दो। ई तो वात पहिला कतो मग। अब तुमेन गाम दानी, इंद्रप्रस्थ दानी, काई दानी जाओ। अब ये केला कोनी रे हम राजवाडे माई रचा के। उंदार केला गे लढाई सिद्धांत वो को। उंदार धर्म को लढाई चायेनी। अर्जुन को लढाई चायेनी, आणि नकुल आणि सहदेवन द्रौपदा केला, मार भरी सभाम कना साडी खेचेस तो इनोर सर्वनाश करेस बाई रेर छेनी। ई भजन तो म पहिलाच कतो। आणि भजन कत छोड गो छु? एवढी ती, कोणा? मा भीष्म राजा एवढी ती आरो छ। अब एवढी ती कुणा कतो वतराई केशेनी, काई भजन बोलेची तू। आजी आता जाईनी भजन। कत आयो? हा। भजन कत आयो? जिलाबीर वेंडा फर फर वत जाय। हे तर कुछ काय को करो, मकू चुक लागो। मकू चुक लागो। आणि किताब वाचन केव क लागो, जमा रोय वाईन लगो क लागो। ऊ रोता रोता सारी तांडो रोय, म्हणजे हे सारी तांडो रोय वाळ दिकरे विकत मेल कर। केरो 108 नाम कत भाई हेटरो। हातीरो बोजा माना माओ। हातीरो बोजा माना माओ। कृष्णा, तोन हमार सामू आ कन कतो मानरो कोंदी, तू अर्जुने सामू जारो छे। हा। पण ये कृष्णारो काळो छ। हा। अर्जुनेन रीस आवगी। हा। ये कृष्णान पकडन झाडेती भांदो को, झाडेती भांदो। अरे। अरे मन काई भांदो छो हो। हा। पण ये कृष्णा कोण रे इनोन मालम छेनी। हा। कृष्ण को, हा। जर म एकच चक्र फरे तो तम 101 बन जाय, 101। अरे। 101 भांदल पावे गोली। छोड़ावे तो छोड़ावे छोड़े। अजना कृष्णा काई कीदो। 100 बेटान भांदना को कृष्णा भगवान। हा। एकलो कृष्ण र, कोण? कर्ण र। कर्ण काग भांदो कोनी। हा। पण ऊ एक मायरो वेतो। हा। आणि ये एक मायर वेते 100 बेटा। हा, हा। 100 बेटा वेते न एक बेटी वेते। हा। एक बेटी कोण? दुशल्या। हा। ओन घालतानी 101 केरा मेले ते। दुशल्यान वळा नाके, हा। एक कर्णेन घाले तो एवढी 101 केरा येते। हा। पछ ये 100 बेटा भंदगे, कर्ण एकलोच रेगो, कर्ण एकलोच। कर्ण कृष्णा देवे ना केवली। मार भाईरी देवी तारा देवी। अजन कृष्णा केरो चकारो। पण इनो मात्र धंदे पडरेत केलागो। हा। पण तो, हा, मन छोड देन आजो। हा। पछ कर्ण काई किदो? काई? रथेर माई बेसगो। हा। आणि कृष्ण लेन जारो। हा। तुला कृष्णा, हा, ओन साकी कळारो, साकी। अरे। कुणसी साकी ओला केरो चाली। कला कर्ण आचार दिली। आकाशो भाऊ साको मनला को। वीर शूर कर्ण भिया। हा। नानक्या कोनी। हा, हा। कर्ण वीर शूर रे। हा। असो वीर शूरेन कृष्णा को। हा। ए कृष्णा। हा। ए कर्णा। हा। तू धेर इनोर माई छी। हा। तू धेर, हा, इनोर माई छी। अरे। पण तारो भविष्य तोन मालम छेनी, मन मालम छ, मन। अरे। तो इनोर सगो भाई छेनी। ए दोन कुंती कुंवार जणागीनी। आतो पाची पांडवेमा आजो। कर्णेन को तू पाची पांडवेमा आजो रे, तू कुंतीरो छोरा छी। हा। जना ई केलागो। हा। म कुंतीरो छोरा छू कूं जकोण मन मालम वेरो कोनी। हा। अन तार वाते पर भी विश्वास कोनी आरो। हा, हा। म इनो घरेमज मोटो वो छू, हा। पण म इनो लारज छू, इनो लारज। अरे। हाई केते कमता। हा। अर्जुने कृष्णान छोड देतानी कर्णा होटो आरो होटो। अरे। जना कर्णेन कच, ए कर्णा, हा। तू जारो छी जीवन जारो छी, हा। पण ठीक छ, हा। पण तार 101 भाई बंधन पडे, 100 भाई बंधन पडे छ, हा। पण वन छोडन कोनी आयो म, हा। पण तोन एकलेन लाय सारू उनून बांधे आयो तो, तोन एकलेन लाय सारू। अरे। वर खिली म तोन दूचू तोने। वर खिली तू भाई छेडाले। अभी तो सारू तैयार आवजो। कर्णा, हा। म मंत्र दूचू, म ये मंत्रती केलागो उनन भांदी आयो छू, हा। पण ई मंत्र लेजो, आणि ई मंत्र बतातानी तार 100 भाई पर मारो तो तमार सेर बेडी खुल जावच, बेडी। पण खोलला, सेर बेडी खोलला, हा। पण लडे सारू डिगरे आओ, लडे सारू। जना अब भीष्माचार्य लढाईन आयेवाळो छ रे। हा। अब एवढीती कुण आवच कना, तराज को तो काको सोनी भा। हा। आयरी काई? हा, हा। तो महाभारत बोल मेले छो नी रे। हा। लारज का बोलो छो, आंग बोलो नी रे। कना तमेन याडी हांगेर बेसेज ना आंग सरकच, होटो सरकच काई? बरी, बरी, होटो सरकच। हा? होटो सरकच। होटो सरके कतो पुंद भरा जाच। आंग सरक आंग। बरी, कुचल उभरे राठी छ। झंझोडी। अरे लोई पिरीचा दूध पियाली। झंझोडी। अरे लोई पिरीचा दूध पियाली। द्रुपदार पेटेर माई। हा। अभिमन्यु वेतो। हा। एक दाड जलेदार रता पिढी लेन। हा। जना पेटेर माईती छोरा कोण? द्रुपदान अर्जुन के, कृष्ण केरो तो चक्रकोटीर माई वित कूंकरणो क जकोण। हा। ऊ कूंकरणो क जकोण द्रुपदान समळारो जकोण साकी। हा। सुभद्रान केरो जकोण साकी, वंदाड जोड काई छ, माई पेटे मायरो छोरा वाते सामळरो वाते। पण माई काई जान कुण लड़नू कच कोण को। पण होटो कु भार आणो के टेमे पर गाम मुंडा गावगो, वतेती साकी कटेगी, साकी कट। पर ई वात अभिमान्यान वेती चक्रकोटी लढाई कु करणो न कु रमणो कच कोण। हाँ। पण अब चक्रकोटी लढाई माई आंग छ, पण एवढी ती भीमारा छ, कोण भीष्माचार्यारा छ। एवढी ती कोण कोण आवचो? भीम आवचो, काई नकुल आवचो, काई सहदेव आवचो, कोण कोण आवचो, लढो नी रे। आंग लढो नी। अर्जुन देखो नी। अर्जुन हाथ में का मरनी। एवढी केन वेती भीष्माचार्य। हाँ। जे टेमे पर अंबा देवी वेती, हाँ। जना वनार भीष्म जितन लाय तो, हाँ। दोई भाईन दी वाया करा नाको तो ई नू छोड़ दिनो तो। हाँ। जना ई भीष्माचार्य केगी ती वदाड़ कोण? हाँ। अंबा केगी ती। हाँ। एक दाड़ वतोई तोन म लढाई करेन आयो। हाँ। हाई करतानी वंदाड़ केगी ती। जना लारती आई। लारती? हाँ। ईज कोण छोरी? हाँ। शिखंडी बणन बागा काई लढेवाळ छ रे। जना वो शिखंडी काई करेवाळ छ? कते ताने गाव रे। तोच अर्जुन लढाईन आरो छ। हाँ। एवढी धर्मराजा लढाईन आरो छ। हाँ। पण धर्मेन, हाँ। अन अर्जुनेन मानेन तयार छेनी, मानेन तयार। बस वात मालूम वेजा छ। हाँ। अरे, ई भीष्माचार्यन तो हमार हातेती मौत छेनी के लागो। हाँ। पण येन बाई हातेर मौत छ, बाई हातेर मौत। शिखंडीर मुंडा घाले तानेन अर्जुन। अन वत जान लढत रा, ई काई वचन, ऊ काई। ऊ काई वचन। हाँ। ये काई केवाळ छ भिया। हाँ। जना भीम कच भिया। हाँ। भीष्म कच। मन मरद चावच लढे नाही जरा। मन मरद चावच लढे नाही जरा। भीष्माचारी केरो देखा अर्जुन। ए मरद चावच मन लढाई मारेना। अमन पाती चावच लढे नाही जरा। अमन मरद चावच लढे नाही जरा। हिजडाना देखा भीष्मा गाजारी वेलो। ए खतेती मारी काई मारी रे मने। असो घमंड लागा जो तो रहिए हिजडा। मन मरद चावा बोला रे हिजडा। अर्जुन बाण मारे शिखंडी लेना। ए कतराई मार बाण जाय नी होत वने। असो बाणेरो करे नको। अमन मरद चावा बोला रे। या, हा। शिखंडीन मुंडा गेले थाने। हा। मारो असो बाण शिखंडी। हा। बाण मार मारन, मार मारन, मार मारन सारी जीवेर वेज वेज पडगे। हा। माते मारो तो सराणो वेगो। हा। हेट धरती पर कोनी लागो जो बाणे पर बचा नाको, बाणे पर। बचाए। वते ताणी प्राण रो चारो कोनी ना। प्राण जाय रे सारू यचे प्रार्थना। आंग खुला खुला बोला भजो। मला मरद चावो चलो रे। एवढी रा सेनापती कोण रे? हा। भीष्माचार्य। हा। एवढी सेनापती, हा। राजा धरम। हा। पण ये धरम राजा न भीष्माचार्य चाली। हा। जेर माई शिखंडी आथाने अर्जुनेती, भीष्माचार्यती लढाई कीधी। पण बाण वछा नाकी छ, पण मौत कोनी आरी, मौत कोनी। आए। अतराज सवार नाके छ, अन अन वीज अब चलेगी छ, दोई ती दिवडी वेगी छ। अब दुसर कोण आयवाळ छ लडे, दुसर कोण? अरे। अरे दुसरा भागे रे, अब बोलाया भगवान। ए तेरे बचाये रे, मोत लागी रे ना। अम्मन माती सारा सारा ला रे। मला मारा दसा बोला रे। भिया, हा। भीष्माचार्यन बाणे पर सवार नाको छु। हा। जेर पछ सैनिक एवढी एवढी जारी छ, एवढी एवढी जारी छ। हा। अजी भीष्माचार्यर मोत वी कोनती। हा। जना अर्जुन बाण मारिय, हा। हेटेती गंगा आय, हा। ओर याडी आतानी ओर मुंडे पाणी घालिय, जना भीष्माचार्यर मोत वच। अब दुसरा लढाई केर केर वच? हा। कतरा 18 दाडेर लढाई छ। हा। येर माई कतरा कतरा मनक्या मरेवाळ छ। हा। अब ये पहिली लढाई छ, अब दुसरा लढाई केते वाळ छ, केते? अरे। अब भियो, भीष्माचार्य तर एवढी पडलो। अब एवढी कौरव वाळेरो सेनापती कोण वच? एवढी तो धर्मराजा सेनापती नच। हा। अब केन सेनापती करच, केन सेनापती? अरे। आणि अब ई काई करावच? हा। अब ये रांग बोलेनी। हा, हा। ए, वो हैमरो कोनी। हा, हा। लारेर जलमे माई है वेतो, ओर माई काटा फसोडे ते, जना वो मिरचान काटा फसोडे तो, जना एर माई बाणेर काटा फसोड नाके, लार असो वेगो, हाई चायनी। काई महाराज? आंग भजन लेरो। भजनेरो टप आंग लेरो। हा। होटो जायेर छेनी। जत भीष्माचार्य पडगो छ, अब दुसरा लढाई तयार करेरो, दुसरा लढाई तयार। अरे। वाया वेगो रे उतरा शरीरा। वाया वेगो रे उतरा शरीरा। अरे बेटे भी एक छोरा पैदा वेरो। अभिमानेर पेटेती एक छोरा पैदा वेरो छ। ओरे पेटेती एक छोरा पैदा वेरो। ओरे पेटेती एक छोरा जलम लीधो। एक छोरा जलम लीधो छ। हा। पण वो छोरारो नाम काईतरी पाडे वे भिया। हा। आओ। हा। वो छोरारो नाम, हा, काईतरी पाडे भिया। हा। अन आगू काई काई कार्य कीधो भिया। हा। ओर छोरारो अचो को छोरा ओरो पोतो भी वो छ। हा। अभिमन्यारो, हा, पोतो भी वो छ। हा। पोतो काई काम कीधो छ? आय, कत करू? डगर के काय रे के निनून छोड़ दे। डगर के काय करू? निनून छोड़ के काय रे बाप? एक डोकरान बला लाव का नहीं, डगर के काय तुम्हारा छोड़। डगर बाबा पे तो तुझे जात वाला आरती डगर के तो। ए भिया, हा। अब आतेती आंग भजन, हा, सरळ चालेरो, सरळ। चाले। आजी चक्रकोटी वित कतो पहिला चक्रकोटी बांधेर छ। हा। पहिला चक्रकोटी, हा। हसीनापुरे माई चक्रकोटी बांधेर छ, कुणसे भाटा लायेर छ, हा, कुणसे लकडी लायेर छ, अन कसेरो सेतु बांधतानी चक्रकोटी बांधेर छ, चक्रकोटी। अरे। पहिला चक्रकोटी बांधतानी लारती चक्रकोटी विध करेर छ, विध। अरे। अनु कावरे महाभारत लढाई रो। अनु कावरे महाभारत चक्रकोटी विध आंग कुवार छ, टाइम छ। हा। अब ई भीष्माचार्य डगरगो छ, अब ई सेनापती डगरगो छ, आज को सेनापती केन करेवाळ छ? हा। अन विध करेवाळ छ। बोल जगत विशाल महाराज की। जय।